बोदरा, जल्दी जल्दी धान ला उखाड़ के टुकली में रख ना वो, काबर गौंटिया आ जाही ना, त कुछु काम नी करे के चिल्लाही या बोदरा। हव काकी, जल्दी जल्दी महूं हा उखाड़ के टुकरी में करत हंव, काबर गौंटिया आही ना, त ये मन हा कुछु काम नइ करे। 350 रुपया रोजी देवत हंव, फेर बइठे बइठे काम करत हे कहि दिही। ये बोदरा, अउ कचरा हा एके तीर दिया ले हे, गोठियावत हे, काम बूता टान नइ हे, काम कम करत हे, गोठियाई जादा हे मन के। अउ एकदम आलसीपना करत हे। अउ हमन हा मुनिया दुनो बने अब्बड़ अकन देख थर मन ला उखाड़ रहे हन। हाँ मोटली काकी, सही कहत हस तेहा, ये कचरा अउ बोदरा हा कुछु करे नइ हे तकन। अउ हमर कोती ल देख, हमन अब्बड़ अकन थर ला उखाड़ के रख डरे हन। सिरतो कहत हस मुनिया, ये कचरा बोदरा ना अतना गोठियाथे, एकर मुंह में अतना गोबर हे, भगवान जाने दई, एमन का करही। सुन ना बोदरा, हमन दोनों कोई गोठियाथन ना, त ये मोटली काकी हा मुनिया भारी जलन करथे वो, एकदम जलनखोर हे। करन दे ना कचरा काकी, एमन जलनखोरी जनम के हे। गली में देख तभो मुंह कान ला अइंठत रेंगथे। हमन अपन काम करबो, ओमन अपन काम करत हे। अउ हमन हा टोकली में रख रख के खेत तरफ छोड़ के आ गेन, ओला नइ देखत हे। अउ अपन मन हा उखाड़ उखाड़ के धान ला इही में रखे। कतका बेर डोहारही त अपन मन के चिंता नइ करही। ओ, एकदम जलनखोरी हे एक नंबर के। ले कचरा काकी, ओती के बात ला हटा, हमर कोती ध्यान दे, चल थरहा ला जल्दी उखाड़। देखे बाबू पिला मन के चाल ला, खाली 350 रुपया रोजी में जाबो अकेली, अउ हमी मन हा माई लोगन, माई लोगन दिखत हन, अउ माई लोगन मन हा काम करत हन, ओ बाबू पिला मन हा घर में आराम करत हे। कहाँ लाही मोटली काकी, डउका मन के का काम हे, बस एती ल काम करके जाबो, रात दिन झगड़ा लड़ाई करही, अउ कइसनो करके पइसा ला मांग लिही, दारू भट्ठी कोती निकल जाथे। बस ओकर मन उहीच काम ता, पीना हे त जीना हे। हाँ, त सिरतो कहत हस मुनिया, हमरो घर के डउका हा रात कन पी के आथे, ए दे ला खा ले डोकरा, अइसे कहिबे, साग सब्जी ल बने नइ बनाया कि नंगत लौकी धर के ठठा देथे। अतना चिकना हे अउ दारू पिए बर एक नंबर के अघवा। घर जाबे तहान पइसा कौड़ी ला लुकाए रहिबे, खोज खोज के दारू पिए बर के चल देथे। रात दिन ओकर दारू पिए में इसने परेशान हंव मुनिया। सही ताय बोदरा काकी, बाबू पिला मन के चाल ह बहुत खतरनाक हे। फोकट के पइस त मरत ले खइस, रात दिन दारू पियइस, बस अतके चलथे। हव काकी, हमरो घर उही हाल हे। काही भी कहिबे, दारू मत पिए कर, दारू मत पिए कर जी कहिबे, त काय कहिथे, दारू पिए बिना मोर मन नइ माढ़े, जीना हे त पीना हे, अइसे कहि देथे। काय कहिबे गा बाबू पिला मन ला। सुन ना बोदरा, एक ठो बात सुने रहेंव या। काय बात सुने रहेस कचरा काकी? सुखियारिन हा कोंदा टूरा सेटिंग हे कि सुने रहेंव, पारा मोहल्ला के मन हा उसने गोठियाथे। अउ देख दई, धन तो आज सुखियारिन हा पलगाल नइ आए, नइ त आतिच नहीं, ओकर बारे में गोठियावत हन हमन, भादो उजार कर दिचो हा। चल या, उसने नइ हे, पारा मोहल्ला मन हा कुछु भी गोठिया देथे। आजकल चारी चुगली करे में सब झन अघवा रहिथे। बिचारी सुखियारिन हा एकदम सीधी सादी हरे, उसने नइ हे गा। वाह, कोंदा हा ओकर घर ले नहाकथे ना, तन सुखियारिन बाई हा तुरंत दुआरी में निकलथे अउ दोनों कोई हा एक दूसरे ल देख के मुच मुच हाँसत रहिथे। कोंदा हा थोकन आघू में जाके खड़ा होके सुखियारिन ला पीछे ले मुड़ के देखथे, तन के बेर सुखियारिन हा गिज्ज ले कर देथे। मैं खुदे एक दू बार अपन आँखी में देखे हंव बोदरा। वाह कचरा काकी, ओ देख देखा में या कोई एक दूसरे ल देख के हंस दिही, ततके में थोड़े सेटिंग हो जही। आजकल ओह कॉमन बात ए। तेह काकर काकर बात में आ जथस कचरा काकी, वइसना नइ हे गा सुखियारिन हा। वाह बोदरा, तै का जानबे, आजकल एक दूसरे ला देख हाँसना भी पाप हरे जीव के। अब हो सकथे ओकर मन के सही में सिरतो में सेटिंग होही त ओतना हाँसथे त ओकर हाव भाव से नइ समझ पाए। वो तो एक दूसरे ल देख के भारी हाँसथे, जानो मानो ओ मन हा डौकी डौका ए तइसे बरोबर गिज गिज करथे। अब का पता दई, सुखियारिन भी ह, पर मोर जानती में तो सीधी सादी हरे। अब फेर आज के जमाना अउ दुनिया में काकरो ऊपर भरोसा नइ कर सकय। अब तैं कहत हस कचरा काकी, त हो सकथे सुखियारिन ह कोंदा सन सिरतो सेटिंग होही। काबर आजकल कोई कहे नइ जा सकय। अउ वइसे भी सुखियारिन बाई के ओकर डउका अक्खन दरुहा गंजहा ए, गली उली में पी पुआ के गिरे पड़े रहिथे। हो सकथे अपन डउका के टेंशन में खर्चा पानी नी मिलत होही या नी चलावत होही, पइसा कौड़ी नी देवत होही, त हो सकथे चल दई, कोंदा ह छुटमुट खर्चा कर दिही कि हो सकथे सुखियारिन काकी ह कहूँ ओकरे संग सेटिंग हो सकथे। अब तैं कहत हस काकी, त सिरतो बात होही। हाँ बोदरा, मैं खुदे देखे हंव एक दू बार, अउ मोर आँखी के देखे ह कभू फेल नी होय वो। अउ से कहत हंव ना, ते सिरतो बात ए, एक दू बार महूँ गौर करे हंव, सब बस्ती के मन, पारा मोहल्ला के मन कहिथे, त राजा कि महूँ ह एक दू बार ओमन ला गौर करत के देखे हंव। एक दिन तो काय ते सादा कागज में ओला चिट्ठी दिस हे। वो का किथे तइसने लव लेटर, अइसे कुछ किथे तइसने लागथे दई। चिट्ठी दिस, लेकिन पक्का मैं देखे हंव, सफेद कलर के रिहिस हे कागज का। ओमा काहीं न काहीं लिखे रिहिस होही कोंदा अपन बारे में। ओला पढ़िस नी सुखियारिन ह, तुरंत हाँसे ल धर लिस, गिजगिजाय ल धर लिस। हाँ, काय करे दई, दुनिया नहीं करे, दुनिया ऐसी की तैसी होय, हमन ला काहे? हमन हा रोपा लगाय ल आय हन, त अपन रोपा में ध्यान देबो ददा। गौंटिया आ जही ना, त अइसे भी चिल्लाही, 350 रुपया रोजी अइसने कट जही। सुखियारिन ह कोंदा काहीं करे, हमन ला का करना हे दई? हाँ, चल दई, हमन थरहा खनथन, ओमन काहीं करय अपन। सुन ना मोटली काकी, एक ठन बात सुने हंव तोर बारे में। का बात सुने हस मुनिया मोर बारे में, बता तो। भई, रहन दे मोटली काकी, बोलहूँ ना त मुही ला गारी देबे, मुही ला अब्बड़ बखानबे। लेकिन सुने हंव, तुहू ला बोले बिना नइ रहि सकत हंव, मन के बात ला दबाए नइ सकत हंव। ले न मुनिया, बोल डार, का नाराज होहूँ? तैं मोला थोड़े काहीं कहे, तोर मन में का बात हे, तेला बोल। तैं ह मन में रख के घुटन महसूस मत कर, बोल डार का बात हे तेला। तोला तो सुहाथे कहिथे या, कजवा के टूरा ला कसरहा कर दे रिहिसे, त तोरे नाम बगरिस अइसे कहत रिहिसे। अब देख दई, मैं नइ जानव, पारा मोहल्ला के दू चार झन माई लोगन मन ह उसने कहत रिहिसे, मोटली से देख के रहिबे, तीर म मत माड़बे, कहीं कुछु कर देथे, अइसे कहिके। कोन लंपट ह मोला कहिथे, मैं सीखे रहितेंव, त मैं ह तो नइ कर देतेंव। मोर तीर म ये थरहा ला जादू नस नइ लगा देतेंव। कोन लंपट ह मोर बारे में चारी चुगली करथे, का करथे? मोला शक तो तिही दोनों ऊपर लगत कचरा बोदरा। इही लंपट मन हो सकथे, कहत होही मोला। देख काकी, तैं ह नाराज मत हो मोटली काकी, काबर कि मैं उसने सुने त बोल डरेंव, तैं ह मोर काहीं कोई मत बोलबे, मोला डर लगथे। ए दरी कोनो कही ना तोला, कोई भी लंपट ह, कोनो ह, ओला तो चुंदी ला धर के नंदिया के भपाट के मारूं ओला, बिना वजह के मोला बदनाम रथे। मैं अभी सीखे रहितेंव, त अतका नांगर ला टोर के मेहनत ला थरहा ला काबर उखाड़, अइसने एक फूंक में नइ उखाड़ देतेंव अभी। हाँ काकी, किहिस हे, लेकिन मैं ओकर मन बात ला नइ मानिया। अउ मैं तोला खुदे जानथंव मोटली काकी, तैं उसने नइ हस, कहे ला कहाँ देना, उसने समझतेंव, तभी तोर तीर म माड़ के थरहा ला काबर खनतेंव, तैं गुस्सा मत, कहत रिहिस तेकर सेती तोला बताए हंव मोटली काकी, नाराज मत होबे ओ। कहाँ दे, जेन कहत हे, तिही दे होही उसने, अपने खुदे सीखे होही, अउ सीखे होही त अपन बाप बेटा, अपन बाबू लइका सब ला अपने खाए ना, ओकर मुंह में कीरा परे। बिना वजह के मोला जबरन के जबरन बदनाम करथे, ते कह जाही कीरा म पर के। ठीक हे काकी, कहइया ला कहान दे, ते अपन काम कर, ज्यादा टेंशन लेके मत रही। मैं तो पतियाए नइ हंव, मैं ह खुदे केहे हंव, हमर मोटली काकी उसने नइ हे वो, तुमन ला गलतफहमी होए कि समझाए हंव, फिर भी मैं ह। कचरा काकी, महूं एक ठन बात सुना, तैं मैं सहेली हंव, अउ मन बात ला मन में रखे के मन नइ होवत हे, त तोर का कहि देथंव कि का अइसे कि सोचत रहेंव बड़ के। का बात सुने हस बोदरा, कहि डर न वो, तैं तो मोर संगवारी हस, तोर से काय नाराज होहूं या? सुने हंव कचरा काकी, तैं ह समारू पकड़ा गे रहे हस, अउ तोर गांव में तोर ओकर बैठक होय रिहिसे, भारी बदनाम हो गे रिहिस गांव में, अइसे कहत रिहिसे कहिके। वाह बोदरा बहिनी, तैं तो मोर संगवारी होके मोरे बेइज्जती करत हस, फेर मोला एक टप्पा नइ पूछे हस, सही बात हे कि नहीं कहिके। वो ह दूसर सन पकड़ा रिहिसे, भोरहा में मोला बैठक में बुला दे रिहिसे। अइसने मत बोले कर बिना वजह के मोला, मैं ह वइसने नइ हंव। अब देख, सब झन कहिथे, तैं तोला पूछ पढ़ रहे हंव, काबर मोर संगवारी हस, तैं नाराज झन होबे कचरा काकी। वाह, तैं ह अपन ला नइ जनावत हस। अब महूं सुने रहेंव तोर बारे में, तैं का सुने रहे हस कचरा काकी? तुहूं तो फेंकू टूरा सन पकड़ा गे रिहिस कि काहत रिहिस हे, भाग गे रिहिस काहत हे, बैठक हो गे रिहिस तोरो कि सुनत रहे हंव। वाह, वो तो भोरहा हो रहिस हे, मैं भागे नइ रहेंव। मैं ह अपन नानी यहाँ घूमे ल गे रहे हंव, अउ वो भोरहा में फेंकू ह अपन गांव चल दे रहिस हे, दूसरा लड़की ला धर के भाग के। अउ वो 15 दिन के बाद आइस, अउ महूं 15 दिन के बाद। अउ भोरहा में महूं ल धर के भागे हे कहिके मोहब्बत ले गांव में बैठक कर डरिस हे। आए हंव सबो अउ जम्मो बात ल बताए हंव। गांव वाला मन ह माफी मांगिस हे कि बोदरा नोनी, धोखा में तोरे बैठक दे रहेन, तोर बाबू दाई ल बुला के डार परवा रहे हन, अइसे कहिके जम्मो बात बताए हंव। त गांव के सियान मन ह, पंच मन, सरपंच मन ह मोर से माफी मांगिस हे, मोर बाबूजी से माफी मांगिस हे। वही गलतफहमी ह आसपास गांव में अउ कई झन के मुंह में पड़े हे। रोगही रोगहा मन ह जबरन के मोर बदनाम करत, कोन करत ते। त उसने ला तोला समझना हे बोदरा बहिनी। आगी लगइया लगावत हे, पर के मुंह में पान खावत हे। हमन ला काकरो बहकाव में, काकरो हे में नइ आना हे। अरे दुनिया, अच्छा करम करबे ना, तुहू ला चार घांव सुनाथे। उसने ये दुनिया हरे। अउ तैं अच्छा करबे तभो, बुरा करबे तभो, अपन के देखइया सब हरे, कोनो काकरो काम नइ आवय। अउ फोकट के फोकट गोठियाने ला गली में, चौराहा में कतेक मिलथे। उसने जइसे तोर बारे में मोला बोलिस हे, उसने मोरो बारे में तोला कोनो बोले होही। अउ कुछु भी बात रहिथे, त हम संगवारी हन, एक दूसरे ला बात करके, शेयर करके रख सकथन जी, छुपा के कोई जरूरत नइ हे। हव कचरा दीदी, सही बात हे। दुनिया ह जलइया बहुत हे, लड़वाने वाला बहुत हे। फेर पर के बुद्धि में आके लोगन मन ला लड़ना नइ चाहिए। जइसे हमी मन ह ये अभी लड़े ल धर ले रहे ना, ये सब बेकार हे। चलो, बहुत होगे बातचीत। वो दो दइसे किहिस हे, देला दे दइसे किहिस हे, दोकर बारे में सुने हन, एकर बारे में सुने हन। बस थरहा लगा जल्दी खनते, त हमन तो खाली चारी चुगली में फंसाएन मन ला। चारी चुगली में कुछ काम नइ होवत हे, बस ध्यान भर भटकत हे। लड़वइया कतेक हे, मजा लेवइया कतेक हे। फेर दूसर के बुद्धि में आके हमन ला लड़ना नइ हे कोनो ला। अउ थरहा जल्दी खनाव, काबर गौंटिया आवत होही। गौंटिया आही ना, त अलग से चिल्लाही, "अतना अतना 350 रुपया रोजी देवत हंव, फेर तुमन ह अभी तक ले कुछु नइ करे," कहिके। एकरे सेती कहत हंव, मोर संगवारी हो, सहेली हो, कि पर के बुद्धि कभू मत आहू। दुनिया ह अच्छा करम करे, तभो ले तोला बुरा ही समझही। अउ दूसर के गोठियइया बहुत हे। अउ खासकर गांव में, गली मोहल्ला में बइठ के ओकर चारी एकर चुगली चलथे, उसने हमर मन के साथ होवत हे। मैं कहत हंव कि थरहा ला जल्दी जल्दी खनव, थरहा खनत खनत चारी चुगली ला बंद करव। हाँ मोटली काकी, तैं बने कहत हस। कचरा दीदी, बोदरा दीदी, तुमन ह जल्दी जल्दी काम ल करव, थरहा ल उखानव, गौटिया आवत ही, ये थरहा ल उखान के फिर रोपा लगाए जाबो। हाँ चलो चलो, हाँ दीदी चलो, जल्दी खनव तन रोपा लगाबो।